तनी खाला या सरऊ मटर पनीर तनी खाला या सरऊ मटर पनीर तनी खाला। बाटे बम्फर सिस्टम जिन करा शरम, बाटे बम्फर सिस्टम जिन करा शरम, मिली पूरी गरम तनी खाला या सरऊ गरम गरम तनी खाला या सरऊ मटर पनीर तनी खाला। कहीं दाल रखल बा कहीं चोखा रखल बा, कहीं दाल रखल बा कहीं चोखा रखल बा, कहीं तोहरे दीदिया के गरम समोसा रखल बा। तनी खाला या सरऊ मटर पनीर तनी खाला या सरऊ गरम गरम तनी खाला या सरऊ मटर पनीर तनी खाला। कहीं दाल रखल बा कहीं चोखा रखल बा, कहीं दाल रखल बा कहीं पुलाव रखल बा, कहीं तोहरे बहिनी के नेबुआ के अचार रखल बा। तनी खाला या सरऊ मटर पनीर तनी खाला या सरऊ मटर पनीर तनी खाला।